अखिल भारतीय आदिवासी विकास परिषद का झंडा लेके रास्ता में उतरल आदिवासी समाज। काले जरूरत पड़लक बीडीओ ऑफिसर कर पुतला फूके कर। काले प्रदर्शनकारी मनकर भीड़ उमड़ पड़लक एसडीओ ऑफिस में। तो आवा जानब कुछ सवाल कर जवाब। 2017 में पश्चिम बंगाल कर एकमात्र उन्नयन दफ्तर यानी ट्राइबल डेवलपमेंट ऑफिस उत्तर बंगाल कर मालबाजार प्रखंड में बनल गेलक, जेकर माध्यम से आदिवासी समाज कर तमाम उन्नयन मूलक काम होवत रहे। ट्राइबल डेवलपमेंट काउंसिल कर कार्यकाल 5 साल पूरा होवे कर बाद एकर सदस्य मन के परिवर्तित करके नया सदस्य मन के जगह देवल गेलक, जेकर चेयरमैन बिरसा तिर्की के हटाई के चेयरमैन मुख्यमंत्री ममता बनर्जी खुद बनलाई। कुछ महीनों बाद में, यानी बीते 15 फरवरी के माल प्रखंड कर बीडीओ द्वारा ट्राइबल डेवलपमेंट कार्यालय के अचानक से बिना कोनो नोटिस कर तालाबंदी करल गेलक। इकर बाद समस्त आदिवासी समुदाय कर अगुआ मने आक्रोशित होई के एक साथ में मिल के रास्ता में उतर लाई और बीडीओ कर खिलाफ में विरोध प्रदर्शन करते हुए बीडीओ कर पुतला के साड़ी पिंधाई के घसीटते हुए आग लगाल गेलक। ई दिन पूर्व चेयरमैन बिरसा तिर्की स्वयं उपस्थित रहलाई। तो आवा देखब का कहलाई अखिल भारतीय आदिवासी विकास परिषद कर अगुआ मने। आइज सर्वप्रथम सबके हार्दिक जय जोहर जनावना और आइज कर जे रैली रहे से विशेषकर हमरे कर बीते 15 तारीख के एगो घटना हुए रहे माल बाजार ब्लॉक में, जे कि हमरे कर आदिवासी डेवलपमेंट कल्चरल बोर्ड है, जेके माननीय मुख्यमंत्री साथ ही गवर्नर उके नोटिफिकेशन कर के 2017 में दे रहे हैं और 18 से बोर्ड रनिंग हुई रहे और वो बोर्ड की एखन भी रनिंग है। लेकिन हमें देखे पा रहा थी कि माल बाजार बीडीओ अचानक 15 तारीख के जाके उके ताला तोड़ के अपन ताला लगालक और बंद कर दिलक और कहला कि मैं बीडीओ है कि मैं कुछ भी कर सकूँ ना, तो जहाँ जाके वहाँ जावा। तो इस तरह का जो मेंटेलिटी, इस तरह का जो सोच, बिना नोटिफिकेशन का किस आधार पे उठो ताला लगा सकेला? इकर मतलब वो बीडीओ हमरे कर आदिवासी मन का डेवलपमेंट नहीं चाहे, आदिवासी मन कर उन्नति नहीं चाहेला। और तराई डुअर्स में आज ये आदिवासी बेल्ट है के आज माल बाजार विधानसभा आदिवासी विधानसभा क्षेत्र है के या पूरा डुअर्स आदिवासी विधानसभा क्षेत्र है के और आदिवासी विधानसभा क्षेत्र में वो आदिवासी मन कर साथ में इस तरह का मेंटेलिटी, इस तरह का सोच रखे वाला बीडीओ का लेके वो कर सकेला? सेकर लेके प्रतिवाद कर लेके आज हमें डेपुटेशन दिली। आज एसडीओ कर मार्फत से हमने डेपुटेशन दिली और उके गिरफ्तारी कर मांग करी, उके बर्खास्त करे कर मांग करीला और अगर इके उमन नहीं करवाए तो आने वाला दिन में हम इके बृहद आंदोलन करे करब, सेकर लेकिन भी हमरे जनाई चाहिए। ये बहुत दुर्भाग्य कर बात है कि हमारे लेकिन या डुअर्स लेकिन की ही कहबो मैं, काले कि हमरे कर यहाँ वेस्ट बंगाल कर ट्राइबल मिनिस्टर भी हम इनकर माल ब्लॉक में है, हम इनकर संसद जॉन बारला भी जो मंत्री है का उन भी हमारे डुअर्स में है। लेकिन आज इतना बड़ा घटना होला, लेकिन उमन कर एक तो स्टेटमेंट न के इकर मतलब का है कि उमन का चाहे ना। लेकिन इकर से हमें बुझे सकी कि आज आदिवासी मन कर सोच कर लेके जे भी पॉलिटिकल दल से आज जे सांसद हो या एमएलए हो या मंत्री बने, उमन आदिवासी समाज के लेके का दृष्टि रखें, का सोच रखें, का डेवलपमेंट के लेके अपन नियत रखें, से चीज़ के हमें साफ साफ देखे सकली। जे मन आज सरकारी पदाधिकारी मन कर इतना बड़का स्टेप ले है, आज माननीय मुख्यमंत्री जो ऑफिस दे है से के ऑफिस के ताला बैठ दिला, लेकिन एक वर्ड नहीं कहला है, तो जेकर से हमें उनकर मानसिकता के बुझे सकेला, जेकर लेके आने वाला दिन में हमरे आदिवासी समाज ऐसा आदमी मन के चिन्हित करवाए और उमन के अपन जवाब देवाए। एसडीओ आश्वासन दिलक और संगे संगे हम इनका जो ताला लगल रहे सेके भी खोल दिलाए और आश्वासन दे है कि ओकर ऊपर कानूनी कार्रवाई होई और ओकर लेके एक ठो उचित न्याय होई के हम जे लिख के दे सेके मने एक्सेप्ट कर लाई और मन मान लाई और ऊपर लेवल में भी बात करो के आश्वासन दे। और का नाम और परिचय? मोर नाम बबलू माझी है के मैं अखिल भारतीय आदिवासी विकास परिषद कर माल ब्लॉक कर सेक्रेटरी, साथ ही स्टेट कर ऑर्गेनाइजेशन सेक्रेटरी। हमरे दे रही कि यहाँ कर नया बीडीओ हमरे मन कर आदिवासी गेस्ट हाउस कर चाबी ठक के ले गलक। 1.5 महीने रहलक, कुकुर पोस के रहे अपन घर में। उकर प्रोटेस्ट का हमरे आदिवासी भी और का कुकुर का एक ही कैटेगरी करे उकर प्रोटेस्ट करे के लिए? उकर बाद हमरे कर ऑफिस कर ताला तोड़ के अपन ताला लगा है रहे, इकरो ले भी हमरे प्रोटेस्ट कर चिट्ठी भी देली डीएम के और कॉपी ये का कहना चीफ सेक्रेटरी के, सबके देवा थी। तो एखन आलोचना है होलक कि चाबी तो दे देलक, ऑफिस एसडीओ साहब खुलवाए देलक। हाँ, और जे कोई समस्या हुई मिटा कही के कही है। एसडीओ साहब की बोल रहे हैं? हाँ। एसडीओ साहब की बोल रहे हैं? না, এসডিও সাহেব অ্যাসিওর করলেন। এক তো আমরা এটাও ডিমান্ড করেছি এই চারটে culprit, BDO, joint BDO, VCD inspector and youth officer চারজন, ওদেরকে ডুয়ার্স তারাই থেকে যাতে এইখানে চাকরি না করতে পারে, নাহলে এইখানে অসুবিধা হয়ে যাবে এদের। एसडीओ साहब का हम लोग धन्यवाद बोलेंगे, जो हम लोग का टाइम दिया। टाइम देने के बाद हम लोग का जो कंप्लेन था कि जो हम लोग का बोर्ड ऑफिस है, इसको जो बीडीओ ने ताला तोड़ कर ताला अपना मारा था, हम लोग उसको लेके कंप्लेन किए कि ऐसा क्यों? ये हम लोग के लिए सर्वेंट है, हम लोग के लिए काम करने के लिए है, आदिवासी लोग के लिए, जो तो बहुमत क्षेत्र हम लोग का आदिवासी का है और वो यहाँ ताला क्यों मारा? वो आदिवासी का विरोधी आदमी है। हम लोग ने ये बात कहा और हमने अपना डिमांड रखा कि ऐसे बीडीओ हम लोग का डुअर्स तराई में नौकरी नहीं करना चाहिए, क्योंकि ये आने के बाद में जो ताला मार दिया गया तो हम लोग का आदिवासी लोग का समाज का पूरा माने जो डेवलप हो रहा है, उसको रोकने के लिए ये पूरा पूरी ताला लगा दिया था। इसलिए हम लोग विरोध किया। विरोध करने के बाद में एसडीओ साहब के पास खुद चाबी वो दिया गया है। एसडीओ साहब ने बोला कि 2-3 घंटा के बाद में हम वो गेट को खोल देंगे बोल के बोला। इसलिए हम लोग अभी यहाँ से आप लोग कहाँ जाएंगे? हम लोग यहाँ से रैली करते हुए हम लोग बीडीओ ऑफिस के ग्राउंड में जो सामने माठ है, वहाँ पे हम लोग जाएंगे।